कुछ जना ऐसा बाड़न कि पवन मौसा उ लोग के छोटा सा गलती कर देवेलन तो ओकरा के बढ़ा चढ़ा के एकदम देखावेला लोग पब्लिक के कि हमार पवन मौसा हतना खराब बाड़न, हमार पवन पाहुन हतना खराब बाड़न। मगर आज तक कोनो जना पवन सिंह के अच्छाई के ऊपर वीडियो नहीं लोग बनैले। ठीक बा लोग ऐसा दो चार जना कि जवन की खाली अपन सुती उठी खाली मौसे के फेरा में रहला लोग कि मौसा का करत रहन, मौसा के अंदर कितना खाली बुराई बा, मौसा के अंदर अच्छाई उ लोग के कभी ना लोकल बा ना लौकी। पवन सिंह के पिताजी के कल रहे पुण्यतिथि जवन की अपना हाथ से जा करके वृद्धाश्रम में सब लोग के खाना खिले बड़न, सब लोग के सम्मानित कैले बड़न, बहुत कुछ दान भी देले बड़न। एकरा ऊपर उन लोग के वीडियो ना बनी, हाँ ना नु बनी कहे से कि पवन मौसा लोग के सब कोई के नजर में सही हो जाई। हाँ खाली लोग अपना पापा के सही बतावे ला, भले पापा के अंदर लोग के कतनो छेद रही मगर पापा के लोग सही बताई लो, अपन मौसा के सही ना बताई लो। इ लोग के आज के ना इ लोग के पुराना रहता जैसे में एगो बा झाटन सिंह मुकुटा वो तो अपना पाहुन के इतना बुराई करेला मतलब पूछो मत। अगर ओकर पवन पाहुन छोट मोट कोनो गलतियों कर देवेलन तो बाप रे बाप जनता के सामने ऐसे दिखाई मुके जैसे हमारा पवन पाहुन एक घटिया के वो अइले नहीं के, मगर उहे पवन पाहुन कोनो अच्छा काम करी हन त ना दिखाई। इहे झटना पहले अपन पवन पाहुन के ध के लटकल चलत रहे, क्या लटकल चलत रहे वो जाना था। खैर सार बहन के रिश्ता ऐसा हो, सार खिसियाइबो करलन त पाहुन कहलन कि जायदा दुलरुए न माफ कर देवेलन। ओकरा साथ साथ कुछ और लोग बा कि पवन सिंह के ऊपर खाली वीडियो खराब वीडियो बनाइलो कि पवन सिंह पीते हैं, पवन सिंह ये करते हैं, पवन सिंह वो करते हैं। मगर पवन सिंह के जौन अच्छाई बा, पवन सिंह जौन अच्छा काम करेलन ए पे उ लोग के वीडियो ना आवेला आ ना उ लोग के आई। काहे से कि उ लोग के जौन पापा बाड़न उ लोग जेकरा के अपन पापा मान ले बा उ कतनो गलती करिहन तो उ लोग के नजर में बेस्ट बड़ा, मगर उ लोग के मौसा कतनो अच्छा काम कर दिहन मगर मौसा के उ लोग बड़ाई ना करेलन। आप सबके पता बा कि पवन सिंह के पिताजी के कल पुण्यतिथि रहे और पवन सिंह अपने माँ के साथ वृद्धाश्रम में जा करके खाना खिलाए, बहुत सारे दान पुण्य किए और अपने पिताजी का पुण्यतिथि मनाए। तो आज उ लोग कहाँ बा लोग, आज उ लोग के अखिया में बैगन गइल बा हैं, ई सब ना लोग पवन सिंह का अच्छा बड़ा पवन सिंह का करत रह।